चमड़ाए नीचे नमः किड़िंग बिड़िंग कोरोना देश से भगाए नमः चमड़ाए नीचे नमः किड़िंग बिड़िंग कोरोना देश से भगाए नमः। बाबा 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 कौन साला हो रे मारे मन तो करी का बानर बन जाइबे। बाबा बाबा ना बाबा शराबी मत बाबा हम यही रह चलबा साला तू आइस कितना शानदार हम मंत्र पढ़त रहे नहीं बाबा मंत्र बंद करन तुम जल्दी चलन तो न त आदमी रह गाड़ मरन तो साला ओइ बेरा से का करन तो गाड़ लिवन तुम का बतन तुम चिलन तुम अपने झाट उखड़ तुम हमके डटन तुम तो चल ना तेजी में तो आपका झाट नोचे तारा चलो जल्दी चल ना रे साला हटन तुम तो घुसाड़ दे तुम। हां बाबा समझ गईनी। जय बाबा ऑनलाइन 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 जय बाबा ऑनलाइन। हथियारवा पर कथी करता रे हथियारवा पर ए साले ना मनब मार के साथ पूछा ना बाबा चली जाऊंगा चली बाबा ऑनलाइन जय बाबा ऑनलाइन जय बाबा ऑनलाइन मन बेकार है अब तो उपाय हमरा करे के पड़ी। ओम भीम ब्राम क्रीम छू बाबा का अच्छा जादू से सरवा भाग हमको ओकरे न चला हई चला तनी अब ओकरे अजमावा तनी। ओम भीम ब्राम छू ताला जान बच गई मार देलक रे साला। बाबा हम क्रीम कराम सीख लेनी बाबा हम क्रीम कराम सीख लेनी बाबा हम क्रीम कराम सीख लेनी क्रीम कराम सीख लेनी बाबा आसमानी रास्ता सोइली हम उड़िए के नइले बाबा क्रीम कराम सीख लेली हां अच्छा सारे ये गो मंत्र तू लइख सीख ले अभी हम तारे के उ सिखाओ तनी बाबा बतलाई ना चल ना बतलाओ तनी खड़ा आज ये साले के बढ़िया से सिखाओ तनी। ओम लबर लबरियाए नमः छू बड़ा मंत्र पढ़त लो हम ना चल तो इतना चमत्कारी बाबा रे अब तब बुझा तो हमें के मन के अब पूरा दुख दूर हो जाई देते सब दुख सब चीज हम बतला दे भाई एगो तो सुनले रहनी सो एगो तो आंख से देख लेनी सर यार कौन बाबा हमको ले लहरी ऑनलाइन बाबा की जय ऑनलाइन बाबा की जय ऑनलाइन बाबा की जय ऑनलाइन बाबा की जय बच्चा बाबा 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 उठो सन बच्चा का दिक्कत बा बताओ सन हम तहनी के कष्ट अपना ऊपर हर ले बच्चा ई काहे लइखे उठल बाबा एकरे के तो देखावे आइल बनी से बाबा एकरा भइल का बा बच्चा कोरोना साला छोड़ दे साला 2 मीटर का दूरी बना कर रख। बाबा बड़ी आस लेके आइल बनी से कोरोना से बचे क्या आइडिया बताई बाबा। चिंता मत कर बच्चा कोरोना का झाट कोरोना का हमार लाड़ फूंक देम तो उधिया जाए घबरो मत बच्चा अभी हम चेक कर बहुत बड़का चुतिया बाई बाबा एकरा बारे में जाने का चाहता रसन तो सुन लो सन ई साला मास्क ना लगावेला कबो हाथ सैनिटाइज ना करेला कबो ई साबुन से हाथ ना धोएला ज्यादा करके ई भीड़ भाड़ में जाता और जाने के चाहता रसन तो कबो नीम के दोतवन से मुंह ना धोएला और ई ज्यादा से ज्यादा कुरकुरा खाला लहसुन ईजा पिज्जा ज्यादा खाला ज्यादा धूप में घूमेला एकरा का बुखार खांसी ना होई तो का हमार झाट होई एकरा अपना शक्ति से हम देख लेले बानी एकरा कुछो लइके भई इस साला शक में डूबल बा मास्क ना लगावेला गर्दा एकरा माथा पर चढ़ गइल बा। अब हर एक बात हम माने बाबा हाथ के सैनिटाइज करम बाबा आ मास्क लगा के आज से घूमेम बाबा आज से कहियो घर से ना निकलेम बाबा हम बाबा आज से हर एक बात रहुआ जौन बात करे बनी कौन बात के पालन करम बाबा आज से भीड़ भाड़ में कबो न जाम बाबा। ठीक बा बच्चा अब तू लोग जा लगे।